अगर आप भी चाहते हैं कि यूयू फिल्म्स मोतिहारी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। कहवा तू गइलू कुछो ना बतइलू खोजही में धइले बाबू लौना जा। कहवा तू गइलू कुछो ना बतइलू खोजही में धइले बाबू लौना जा। खिड़क से एक बेरी देख ले तू हमके बेचतान गाँवे में फूल जा। हो खिड़क से देख ले तू एक बेर बेचतान गाँवे में फूल जा। बेचतान गाँवे में फूल जा। बेचतान गाँवे में बेचिले फुलवना हमें छूटेला पसेना फूटेला फुलवना जब दिलवा टूटेला बेचिला फुलवना हमें छूटेला पसेना फूटेला फुलवना जब दिलवा टूटेला। के करा से कोही दुख बरसही बहेला बेर रौना जा। खिड़क से एक बेर देख ले तू हमके बेचतान गाँवे में फूल जा। ओ खिड़क से एक बेरी देख ले तू हमके बेचतान गाँवे में फूल जा। बेचतान गाँवे में फूल जा। बेचतान गाँवे में फूल राइटर अनमोल ना फूलवना अपन बेचेला गाँवे गाँवे घूमता खाली तोहे देखेला राइटर अनमोल ना फूलवना अपन बेचेला गाँवे गाँवे घूमता तोहरे के देखेला। सूरज करिया देतावे गरिया दिल के बनवलू तू खेलवना जा। खिड़क से एक बेरी देख ले तू हमके बेचतान गाँवे में फूल जा। हो खिड़क से एक बेर देख ले तू हमके बेचतान गाँवे में फूल जा। ए जान आ जाना।